जोहार संगवारी हो, सबेरे सबेरे के बेरा देख सकथव आप मन ह, का काम बुता चलत हे तेला। बस सबेरे चाय, खाना पीना, यही सब चीज म निकल जाथे, है ना। त ये सबेरे के बेरा संगवारी हो, आज सबेरे से लेकर के शाम तक के आप मन ला फुल व्लॉग मिलही, बहुत पसंद आही आप मन ला, जरूर से आप मन बने रहो संगे म। आज बाहर घलोक जाबो, त मतलब बाहर मतलब हमर आसपास जगह में आप मन ला मैं ह घुमाहूँ, त जरूर से बने रहो आखिरी तक के व्लॉग म। स्किप झन करो संगवारी हो, वीडियो अगर आप मन ला अच्छा लगथे त शेयर जरूर करे करो, काबर कि आप मन के थोड़ा से प्रयास से मैं आगे बढ़ सकथव। त देख सकथव, एकरा बनत हे भजिया, अउ शुरू म बनाहूँ चाय, ओकर बाद फिर खाना पीना के तैयारी करहूँ मैं ह। त एकर बाद खाना पीना के तैयारी करके सीधा मैं आप मन से मिलथव दोपहर कन। त एकरा संगवारी हो, नहाए वहाए के बाद म बाबू के पेपर चलत हे, जैसे कि आप मन ला मैं ह बताहूँ, त एला मैं ह थोड़ा बहुत रिवीजन करवात रहेंव, त ए ह रोए म लगे हे। देख सकथव आप मन ह, मोर ही नहीं, सब लइका मन के यही हाल हे। शायद तक के अभी कोरोना काल में जैसे स्कूल ह बंद हे ना, लइका मन ह बिल्कुल नहीं स्कूल जाए बर करे अउ नहीं पढ़े बर करे। त मोर बेबी ह तो बढ़िया हे, बिचारी ह चल देथे, पर इही ह नाटक करथे। त एकर आप मन ह देख सकथव, एक कन बस अभी बैठा हूँ कार्टून ल बंद करा के, अब एकर चालू हो गे नाटक ह। हाँ, 1 से 100 तक लिख के केहेंव, नहीं लिख सकत हे, देखव आप मन ह, अउ रोना चालू हो गे। त बस ऐसी रहिथे संगवारी हो लइका मन के, है ना। अउ ज़्यादा प्रेशर देना भी सही नहीं है, पर थोड़ा बहुत तो करवाना जरूरी भी है। त चलो फिर एला मैं लिखवात हूँ, फिर आप मन से मिलत हूँ। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, अभी जो दोपहर के बजत हे 2 के आसपास, अउ बस बाबू ल अभी मैं ह पढ़ात रहे हूँ, अउ एहा सो गे पढ़त पढ़त। देख सकथव आप मन ह, बैक कैमरा से आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। त चलो फिर संगवारी हो, व्लॉग म आप मन ह बने रहो। बस मैं ह अभी फ्री हो हूँ नहा धो के, अउ ओकर बाद आप मन से जे चलो अपडेट दे देथव, ऐसे कह के फिर बात करे बर आहूँ। त चलो फिर बाबू ला मैं सीधा कर देथव, काबर कि एहा उल्टा पुल्टा सो गे हे पढ़त पढ़त। लइका मन के यही रहिथे ना, जब तक ये फिर पढ़ना नहीं रहे, टीवी देखना रहिथे, मोबाइल रहिथे, जब तक एकदम खुश रहिथे, पढ़ाई के नाम लेव तहन फिर अइसने हाल होथे। त यहू वइसने ही एकदम टीवी मोबाइल म घुसे रहिथे, अउ जैसे पढ़ाई के नाम लेव ना, नींद आथे, सब ला आथे। त चलो फिर बने रहो आप मन ह व्लॉग म। ए करा देख सकथव आप मन ह, बाबू ह पढ़त पढ़त सो गे हे। अउ ये देखा, उठान घलोक नहीं सकत हव मैं ह, वजन हो गे हे बाबू ह। अउ हाथ में ना थोड़ा सा मोर सीधा वाले हाथ में दर्द भी हे, तेकर सेती अउ ज़्यादा दिक्कत होथे संगवारी हो। दिन भर इही म काम वाम हो जाथे, तेकर सेती। त देख सकथव, एकर ओकर कापी पुस्तक ला बढ़िया से डाल देथव, अउ ओकर बाद एला सोन देथव, अउ मैं ह वो रेसिपी के तैयारी करहूँ। काबर कि एहा जागे रही तब तक ये परेशान भी करत रहितिस, अउ दिन भर कार्टून देख देख के आँखी ला भी खराब करत रहितिस। त सो गे त सही हे। अउ पढ़ाई के नाम में ना लइका मन सो ही जथे, हमन ला भी नींद आए, पढ़ाई के नाम आए इसे, है ना। त देखव, एला सोवा देथव मैं ह बढ़िया से। अउ कतको दिन भर करत हो इसे के कहिबे, फिर कुछ ना कुछ फैले हुए, बिखरे हुए जरूर से लगथे, है ना। त अभी तो वैसे बहुत ज़्यादा ठंडी नहीं है संगवारी हो, आप मन कोती कैसे है बताहू जरूर। थोड़ा सा रात को लगथे, बाकी दिन में गर्मी ही लगथे। अब आज रेसिपी म का का बनाने वाला हूँ, आप मन ला दिखाहूँ। त चलो फिर चलथन हमर मेन जगह यानी कि किचन म। त संगवारी हो, अभी दोपहर के बजत हे 3:30, 4 के आसपास, अउ मैं एकरा करत हूँ रेसिपी, देख सकथव आप मन ह। अउ काव्या बस अभी स्कूल से आइस हे, त एकरा मैं बनात हूँ भाजी अउ बरी। त एकर रेसिपी आप मन ला मिलही सीजी ब्लॉगर ममता में। त चलो मैं बना लेत हूँ, फिर आप मन से मिलत हूँ, है ना। मैं क्योंकि थोड़ा थोड़ा अपडेट जो है देना जरूरी है। त ये देख सकथव आप मन ह, सब जगह से फैले रहिथे, फिर भी जो है एकरा जो है मैं जलात हूँ। लाइट बहुत अच्छा आथे संगवारी हो, एकरा बहुत अच्छा से जो है वीडियो बनथे तेकर सेती। त चलो मैं बना लेत हूँ भाजी ला, फिर आप मन से मिलत हूँ। त ए देखो संगवारी हो, एकरा बनत हवे मोर फेवरेट भाजी, यानी कि करमता भाजी अउ अदौरी बरी के साग, वो भी एकदम देसी तरीका से, छत्तीसगढ़िया तरीका से बरी के संग म। देख सकथव आप मन ह, बहुत ही स्वादिष्ट लगथे भाजी, तो मोला तो बहुत ज़्यादा पसंद है। आप मन में से कौन कौन ला पसंद है, नहीं पसंद है, कमेंट करके जरूर से बताओ। अउ ए देखव, ए बिलई ला, ए बिलई अतका अत्याचारी हे कि मैं आप मन ला का बताऊं, अतना परेशान करके रखे हे हमर घर कि पूछो मत। अउ एकदम आराम से सोहे पेरा के ऊपर में, जैसे कि आप मन ला दिखत होही। मैं कहूँ कि चलो आज आप मन ला एकरो सन मिला देथव। जैसे कहीं चीज ला बनाबे ना, ए ह पूरा खा के सत्यानाश कर देथे। अभी बनाए रहूँ चाउर के पापड़, मतलब मैं प्रैक्टिकल करे रहूँ, देखे रहूँ कि आप मन बर आसान तरीका लेके जाओ चावल आटा के पापड़ के। सब ला खा दिस संगवारी हो, का बताऊँ, कहीं ला दिखाए के लायक नहीं छोड़िस हे, अतना गुस्साइस हे, पर का करबे, है ना। अउ देखो कइसे देखत हे तेला। तब बस एकर इही काम रहिथे, दिन भर किचन में अत्याचारी करे के अउ कहीं चीज ला सुखाए त ओला खाए के। त जइसे मोर भाजी के साग ह बन के तैयार होइस ना संगवारी हो, वइसे मैं ह चालू करे हंव नवलगोल अउ मटर के साग बनाए बर। त गांठ गोभी अउ जो हे मटर के साग बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो। एकर रेसिपी आप मन ला मिलने वाला है, आज मिल जाही। त ए देखव आप मन ह, बहुत ही बढ़िया एकर साग बन के तैयार होथे, एकदम सिंपल तरीका से, कम सामान में। पर हाँ, सिजेरियन साग हे ना, त बहुत बढ़िया भी लगथे। देख सकथव आप मन ह, बहुत अच्छा से बन के तैयार हे। त चलो फिर, हमर तो रेसिपी बन गे, वो भी दो दो ठन। त संगवारी हो, बस अभी मोर रेसिपी हा होइस हे खतम। अउ अभी बस बना वना के किचन म आ हंव, दिखा हंव। त चलो, मैं आप मन ला भी दिखा देथंव कि वैसे तो आप मन ला पता है, देखते आत हो, है ना। त बस दो ठन रेसिपी आज जो है शूट करे हंव संगवारी हो। बहुत ज़्यादा दिक्कत हो जात रहिस हे, वही दिन बनाना, वही दिन डालना, ऐसे हो जात रहिस हे। त मैं कहूँ कि आज दो ठन रेसिपी जो है शूट करत हंव, ऐसे कहिके। त चलो, आप मन ला दिखात हंव। त ए करा मेंहा कर दे हंव साग मन ला खाली, काबर कि मोला दिखाना भी रहिथे, अउ मेन केरछा वाले बर्तन में रहिथे ना, त अच्छा भी नहीं लगे, तुरंत मांज दे त सही लगथे। त ए करा देख सकथव आप मन ह, बढ़िया से खाली कर दे हंव। त चलो अब चलथन संगवारी हो बाहर के नज़ारा दिखाए बर आप मन ला। त संगवारी हो, अभी बजत हे सांझ कन के 5:30, अउ देख सकथव आप मन ह कतका उजाला हे तेला, 5:30 हो गे हे फिर भी से। अउ जैसे कि आप मन देख सकथव, रोजगार गारंटी चालू हे तरिया म, अउ ए साल लगत हे तरिया के काम ह पूरा हो जही। देख सकथव आप मन ह, गोदी जे हे चालू हो गे हे। त शाम को आज आत हंव मैं ह बहुत दिन बाद, जब से मैं आंव ना मम्मी के घर से, तब से आए नहीं रहे हंव, काबर कि इहाँ काम चलत रहिथे रोजगार गारंटी के। त बिकट भीड़ रहिथे संगवारी हो, सबेरे से दोपहर तक के, अउ ओकर बाद निकलनाच नहीं होय, शाम को खाना पीना में व्यस्त हो जात हंव। त आज मैं रेसिपी कर रहे हंव, त मैं कहूँ कि चलो निकले जाए अउ बढ़िया से जे हे व्लॉग शूट करे जाए बाहर के भी, इसे के, काबर आप मन बाहर ला देखथव ना, त आप मन ला भी अच्छा लगथे, है ना। त चलो फिर चलथन, मोला थोड़ा से वीडियो के स्टार्टिंग ला बोलना हे अउ एंड ला, तेकर सेती आगे जो हे अच्छा पेड़ पौधा देखथन, ओकर बाद शुरू करथन। त एकदम अच्छा लगत हे संगवारी हो एम चले बर, काबर कि एकदम प्लेन हो गे हे जगह ह, अउ ए ह खंती खने तेकर सेती एकदम बराबर हो गे हे, त अच्छा लगत हे, बहुत बढ़िया से जो हे काम होवत हे। अउ पानी सफ्फो सूख गे हे, बिल्कुल भी गीला वीला नहीं हे। मोला लगत रहिस ना कि पैर ह धसही चलबो त अइसे कहिके, पर नहीं हे, सुखा गे सब। काव्या अघवा गे बहुत ज्यादा। रुक जा काव्या, रुक जा बेटी, कीड़ा, रुक जा। अउ ए कुकुर मन घलोक आ गे हे, देख के डर लगत मोला, नान नान पिल्ला मन ह। त ए देखो संगवारी हो, बैक कैमरा से आप मन ह नजारा ला, बहुत बड़े जगह में हे तालाब ह। जब पानी भरे रहिथे ना, त पता नहीं चले, पर जब ए ह जमीन एकदम सूख गे हे, एकदम फ्लैट हो गे हे, त देख सकथो आप मन ह जगह कतेक बड़े लगत हे तेला देखे म। बहुत ही अच्छा लगत हे। अउ ऐसे नाप नाप के शायद चौक लगे लगे हवे, त ओमे फिर ऐसे नाप नाप के जो है गोदी दे जाथे। त एमे जब काम हम चलत रही ना, त हो सके मैं आप मन के बीच में वीडियो जरूर से शेयर करहूँ। कतका झन काम करथे, एकदम बढ़िया लगथे जब देखबे त। अउ ये देख सकथव आप मन ह, अभी बहुत मतलब बचे हुए हे, आधा त ये देखो, अतका पर गज ला, मतलब देख सकथव का का उगे हे, पता नहीं चला संगवारी हो, का का हे, मैं जानो नहीं वैसे। वतका पन ला पूरा ऐसे छतरा हे, बहुत ज्यादा मेहनत के काम हे। अउ देख सकथव आप मन ह, कतका कतका जो हे रखे हवे। देखो लकड़ी मन ला काट काट के जो भी उगे रहिस हवे तरिया के अंदर, ओ सब चीज ला। त आगे जाए बर डर लगत हे, आगे नहीं जान। मैं कहे रहूँ कि वह हद्दे कर जाके बोलहूँ ऐसे कहिके, पर नहीं जा पाऊँ, काबर कि एला देख के ना जाए के नहीं होत हिम्मत। त चलो संगवारी हो, इही कर ला आप मन देखव पूरा नजारा ला, देखव आप मन ह। सूर्य डूबे के टाइम कतेक सुंदर लगथे, एकदम बढ़िया प्रकाश दिखत ना आप मन ला। शायद वीडियो में कैप्चर उतना अच्छा से नहीं हो पात हे, जतना अच्छा दिखत हे। त चलो संगवारी हो, चलथन। वीडियो के जो स्टार्ट रहिस हवे अउ एंड रहिस हे, ओला मैं ह बोल डरे हूँ। त काव्या बहुत अगवा गे हे, अउ अब नल भी खुल गे होही, त पानी वानी भरहूँ, अउ ओकर बाद फिर काव्या के कल एग्जाम हे, ओकर तैयारी कराहूँ, बाबू के भी एग्जाम हे। तब चलो घर में, है ना। अइसने अइसने में समय कइसे बीतथे पता च नहीं चले संगवारी हो, का करों। अउ जइसे कि आप मन ला कहे रहे हों ना, कल के व्लॉग में आप मन ह देखे हो कि बिकट परेशान हों मैं ह गाना बजाना से, त आज जो है बंद हे, काबर कि आज गे हे बराती, त आज बंद हे अउ काली जुआर फेर चालू हो जाही। त मैं ह ये सोचे हों कि राते कन ही बढ़िया से एडिट वेडिट करके रख दूँ, अइसे कहिके। त देखथों का हो पाथे तेला। त चलो चलथन।